ते जान भाई, चुनाव हो गे तुंहर मन के। ठीक है, जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज के नया ब्लॉग में सुबेरे सुबेरे मुंह धोके स्वागत है हमारे छोटे से ब्लॉग में। तो आज के लिए इतना ही। काफी है, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वाह। तो हमर घर आए संगवारी हो, आप मन देख सकते हो मोर बड़े भैया और मोर बड़े भाभी दोनों झन आए हैं। कल के आ रहिस हवय, लेकिन मैं का हे ना ब्लॉग बनाए में थोड़ा सा देरी हो जाथे मोला। काहे सबले पीछू मिही हा बनाथों, कैसे टाइप से होथे पता नहीं। तुंहर मन के बन गया? मोबाइल स्विच ऑफ हो। मोबाइल स्विच ऑफ हो गई। तो कौन सा टाइप हरे वो? यह सी टाइप हरे का? सी टाइप हरे। हाँ, तो चार्जर काबर धर के नहीं यहाँ? तो बोले 15 होही करके मैं सोचे हूँ। चलो, ये दी होगी। नहीं, चार्जर ले, ऐसे। हाँ। कैसे करना है? फोटो, इसका कुछ करो यार, इसका चुनाव करो, वोट डालेंगे, जिसको मिलेगा वही धर के लेगेगा और उसको खाएगा भी, ठीक है? क्यों? ले भाई, हम बिना वोट के लिए तुम्हारे जीता। बिना वोट का कोई चुनाव नहीं होता भाई, कोई नहीं जीतता बिना चुनाव का। तो संगवारी हो, अभी जाबो बोलत हे, अब तुमन जाहू? अउ तुमन आहू। अउ हमन आबो? अउ नहीं आबो त? नहीं आबो त मैटर है घुमा। कौन सा मैटर? मैटर की से पिसने वाला हो जाए। गांधी जी को फांसी में लगा दी, नीचे लगाऊंगा। नहीं, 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 गांधी जी को गोली मारा गया था। नहीं, फांसी लगाया गया था। फांसी लगाया रहिस ना? बोलते हैं, मैं नहीं मारे हूँ, मैं नहीं मारे हूँ, तीच मारे हस। मैं देखे हूँ ना को। बुला कर, नहीं मारे। अरे, मैं तो दरी पैदा नहीं हो रहा, मैं कहाँ मार डरूँ। ऐसे ही से। चलो भाई। अउ एक झन सो के उठत हे वहाँ दे, अउ तुमन तो कुछ नहीं बोलत। चल। चला ना। ये छोटे छोटे से तो कुछ बना रही थे ना, अभी कॉमेडी करके देखत रहो, ते तो सो के उठे नहीं हस। मैं 6 बजे के उठे हूँ, पता है तुमन ला? चलो अभी। कितना इंतजार करवा हूँ, ला उठे ही हो तुमन, हाँ। मैं उठे रहे हो। तहन मैं फिर सो गया हूँ। तहन मैं फिर सो गया। मैं जानथों ते उठे रहे तेला। तेकरे सेती डायलॉग मारथों, तोर सेती मैं मार देथों ना, का दिक्कत है? 6 बजे उठो ना, सोचता हूँ मैं जाके। अब मैं नरम ढील के आत हूँ। तो चलो संगवारी हो। अरे यार, ये तो गाड़ी बढ़ाते जात, बढ़ाते जात, एती करतीस गाड़ी रहती है। बढ़ते जा, बढ़ते जा, हाँ। चल ना छोटे वोटे इसने। ढील दो नरवा म काला। चले गए यार, बाय बाय। अरे देख के गाड़ी आवत ही। ओ प्रिया। चल काम कर लगे मोर संग। मैं का काम करूँ? मैं कुछ काम नहीं करूँ अभी। दवाई छींचबे, चल मोर साथ। चलो रे। तो संगवारी हम मिलथन इसी पुराना वीडियो। संगवारी हो, हमर डहान मानत ही, का मानत ही? पीतर। बैसकी बोलथे का? बबन मानत आज। हाँ वो। हैं? मोला पूछत, मोला पूछ ना। मैं जाना। ये जाना संगवारी हो, बबन मानत हन हमन ह। अब कब के मानत हन? बहुत दिन के मानत हन, जब से स्वर्गवास होहे तब से। अउ इति बर देख सकथो, ओला, मतलब, इहाँ पानी देहन अउ इहाँ देहन, का बोलथे, दतवन। आही अउ तहन खाही मस्त करके। बरा रांधत हन ना। हव। आहू संगवारी खाए बर। आहू, आहू, आहू। एक कन हे लेकिन ना, एक ठन मिलही आधा आधा। ते ज्यादा ललचा, सब तोर बर भी बची। तो बने रहा ब्लॉग में संगवारी हो। और एक ठो ब्लॉग नहीं आया है प्रिया के, जो तीजा के लुगरा वाला, जो वो वाला ना मैं दिखाहूँ तीजा के लुगरा एकर कैसे है। और मैं अउ ले रहा हूँ ना, जो ओला भी दिखाहूँ संगवारी हो, कैसे। हव। चल तो। सकथो हमर यहाँ का है, आहा दे पक पक के सीताफल। बड़े बड़े रहिस हवे। सीताफल संगवारी हो, दिखाथों, वह हवय, वही दे, वही दे। ए देख, एक ठक अउ ए दे वही। आहे देख ले संगवारी। चक ले दे। चिरई मन कइसे मिल जाथे पता नहीं, हमला मिले नहीं पक्का वाला। मस्त। देख ना कतना चिरई मन ह सूंघ के पता लगा डरथे मन, समझे? मस्त गिरा हे अउ मस्त। वे नान नान हे कतनो हे, यहाँ दे बहुत सारा फल हे संगवारी हो। अउ ये कौन से पेड़ हरे, ये कौन से फल देथे तेला संगवारी हो कमेंट करके बताहू। तो ये एला कोई नहीं जाने, मैं सही बतात हूँ। कैसे? जानत होही? नहीं जाने। नहीं। जान डरिस तब बताहूँ। अउ हमर सब्जी का का निकलत हे, आप मन ला दिखात हों संगवारी हो। चला प्रिया, एती आ। हम लोग शुरुआत करते हैं, कहाँ से शुरुआत करेंगे? इसको पकड़ो, ये है, क्या हरे? जाम। जाम। कहाँ टूटे? सफेद वाला हरे, स्पेशल मस्त भाजी करके। खा लो। खा लेन त, खाए में कोई कमी नहीं। शुरुआत से शुरुआत करते हैं संगवारी हो। और टमाटर मस्त कच्चा, देख, पक गए, तो कच्चा कच्चा टोरे है। अरे, वो ऊपर है ना, ओकर जो यह है ना, वो का बोलथे? अच्छा लाल पके देख। जो ओकर ढेठा डहन है ना, वइसने दिखथे, समझे? एती आ। ये हरे संगवारी हो कोहड़ा, जो कि आप मन जानत हो, कोहड़ा मतलब वो कुमड़ा, कुमड़ा बोलथे, अउ का बोलथे ला, कद्दू वगैरह बोलथे का? वो। और ये हरे एती के, ये जो है ना, ये भाजी हरे। भाजी है कि कांदा है ये? हाँ। ये कांदा, ये भाजी। ओदे कैसे मरे सही हो गई जी, ये खट्टा भाजी है। पता नहीं। मार दो का? नहीं जानो। अउ ये अपन मन के जामे हे ते वाला हरे खट्टा भाजी। ओ दरी नहीं जामे रही, तिही वाला हरे ना मन हा। हाँ, ढंग से। अउ अभी जाम गे हे देख। ओ आए थोड़े रे। ता। पहिली मन ह सबो में बोरे ना भाजी वाजी सब भाजी। ओ बीजा मन ना बगर गे हे। तो वही होही। आलू मन तो तुलक जन, इहा पेड़ दिखा तुमन ला। ए ह का, कौन से हरे संगवारी? का के पेड़ हरे बताहू त मोला, मतलब पौधा हरे। हाँ, एक छोटी लगाए। ये का के हरे तेला बताहू। और ये हरे, चलो आखिर कांदा हरे, आप मन जानत हो। फरत नहीं है लेकिन। फरे नहीं, वो हा अंदर डहन कांदा बनथे, वो हा, समझे? ए किसान है। ए किसान है। किशन से मिलो। अब ये हरे संगवारी हो टमाटर, आप मन देख सकथो, नींदे बर तो टाइम नहीं है कोनो आदमी ला, अउ एकरे सेती ना बीमारी आथे नींदे के सेती। एला नींदतीस त काबर बीमारी आतीस, तेला पूछथो मैं ह, सही बात हरे कि नोहे? त हमन ठेला बैठे हैं, खेत जात हन त। ठेलहा बैठे हन, खेत जात हन करत। 2 मिनट, 4 मिनट नींदे में का दिक्कत हे? अउ आगे चलो, बढ़ो। वहाँ टमाटर में एकदम अच्छा फरी। ये दे संगवारी हो, मस्त पके हुए हवय। एकदम। चल, चल। हो यार, एक नंबर चरचर ले पक गे हे। एक आध करेट तहू निकलतीस ना। आहा दे। पकत हे, धीरे धीरे चालू होवत हे। फूल फर के फिर छीतना पड़ेगा करके, फूल फर नहीं दिख रहा है मेरे को, बहुत कम। पता नहीं यहाँ का होत, का बीमारी होथे यहाँ यार। सुखाए सही ना पत्ता। ये दी। तुम बीमारी उमारी आत तइसे लगथे पूरा फूल टोटल। भाटा। भाटा, भाटा। हाँ, सब प्रकार कहीं कुछ कुछ लगा दे हम, जैसे कि सेमी। सब सेमी लगे हे संगवारी हो, सेमी देख सकते हो। ये हरे सेमी। और यही है, ये भी हरे भाटा, और ये हरे जो बड़े वाला भजिया वाला जो मिर्चा आथे ना, का मिर्चा बोलथे लो, भोंगर्रा मिर्चा, वही हरे। मतलब दिखा सकता। अभी का है ना, टोर के लेग गे तेकर सेती हरे, नहीं तो ना बड़े बड़े रहिथे, अइसने बरोबर हाथ देख, ये देख सकथो मस्त। एती कोहड़ा हे, अउ अरे का हे? चल, एक ठो तो कोहड़ा देखा। मत दिखा, मैं जानत हूँ। ये जगह हवय, ओती जगह। कैसन कलर के हे? करिया, हरियर कलर के। करिया हे का तो? हरियर हे। करिया रही तो कहीं लगथे। करिया भी रहिथे ना वो? नहीं रहा करिया। हाँ, एक आठ करिया रहिथे संगवारी, कोहड़ा कहीं देखे हो कभू? हाँ, पर दिमाग ला देखथो मैं। ये हरे संगवारी भिंडी, भिंडी में हाल नहीं है। और ये हरे लौकी, लौकी। और ये हरे, ये का हरे? ये हरे गलका। और ये हरे बरबट्टी। तुरई को मेरे को पता नहीं। ये हरे बरबट्टी संगवारी हो, ये हरे अमारी भाजी, ये हरे अमारी भाजी, और ये हरे चेज भाजी, और ये हरे कांदा भाजी। आप मन डहन का का बोलथे ले कमेंट करके बताहू तो। एमे कैसे रंग दे, दे हा दे कैसे कट रही, धनिया डालिस अभी, पत्ती धनिया। ये कोहड़ा हे, खीरा हे, खीरा भी हे। इतना सारा लगा है संगवारी हो, लेकिन निकलथे कोनो कोनो। एक ठो कोहड़ा निकल गे, पक गे, पक्का वाला। ये खट्टा भाजी फिर से हो गई है रेडी। वो कोहड़ा भाजी का दिन खाती हूँ। मैं तो बोले रहे एक दिन कोहड़ा भाजी बर, चल तो। फरत ना लेकिन माँ। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। ये सब चीज लगा हन। अब आप मन ला भी लगाना होही तो लगा सकथो, काबर कि जगह होना जरूरी है लगाने के लिए। आप मन के जगह तो होही जगह, तो खाए खाए के लिए बस लगा हन, मतलब उतना ज्यादा इहा करे बर नहीं लगा हन हमन। हाँ, कैसे प्रिया? लौकी अच्छा फरे, देखा। हाँ, लौकी तो फरे मस्त, हाँ दे। खाए के लिए हो गई लौकी। जगह देखे रहेंव। ये दे, ये दे। ये देखा। अच्छा, ये तो कहा दूँ, देख। ये दे। करिया लगथे तोला, करिया लगथे। करिया टाइप के बोलथे ओला, वो अच्छा मिठाथे किथे इसने वाला। हाइब्रिड। ये टूरी लोग स्कूल जाएंगे, स्कूल। कहाँ जाएंगे? स्कूल कि स्कूल? स्कूल। कुछ तो बोल, कहाँ भागती? ए, चला, आजा, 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 बहुत घूम डरेस। वो तुरई में देखा था ना, तुरई काट फरे हुई थी। तो संगवारी हो, बने रहो इसी ब्लॉग में। बाय बाय अभी के लिए।